कुर्माहिगुंसे पुरुषं जगत्पागिरिषाच्छापदामसे यथा न सर्वमित्यगतयक्ष्मगो सुमनादस्वाहा प्रथमो दैव्योऽभिषक् अहेगुश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्रयातु धान्यस्वाहा ताम्रो अरुणपुतपुत्रस्व मङ्गलः ये चेमागो रुद्राभितो दीक्षश्रिता सहस्रतो वैशाखो एडधीमहे स्वाहा कदनीलग्रे बाबुलोहितः उदैनं गोपादृशन्नदृशं गहार्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयाति न स्वाहा स्वनीलग्रीवादतः साक्षाय मीढिजे अथो ये अस्य रत्नानो हन्देभ्यो कर्णम स्वाहा धन्वनस्वमभयोरात्मयोर्ज्याम् याश्च देहस्तैषमः पराता भगवो वपः स्वाहा शुभे निशीर्य सल्यानां मुखा शुभो न सुमना भव